माई ए माई, अरे काहे तू जाता रू हमनी के छोड़ के हो? आखिर काहे जाता रू हमनी के छोड़? ए माई तोड़ दई विदाई के रीत, तोड़ द। मिक्स बाय माँ रिकॉर्ड्स। कैसे करी विदाई माई आज लेके भोरवा, कैसे करी विदाई माई आज लेके भोरवा। छूटे नहीं अचार की कुरावा ए माई, अखिया से गिरत लोरावा। हाँ हाँ अखिया से गिरत लोरावा। कैसे करी विदाई माई आज लेके भोरवा, कैसे करी विदाई माई आज लेके भोरवा। छूट नहीं अचार के कोरवा ए माई, गिरत आवे अखिया से लोरावा ए माई, गिरत आवे अखिया से लोरावा। म्यूजिक बाय नीरज बाबू, पहाड़पुर गद्यानी। सेवका तोहर के कोयली माई हो, तब कैसे करी माई तोहर विदाई हो। हे माई सेवका तोहर के कहेल माई हो, तब कैसे करी हम तोहर विदाई हो। साल भर पर एक बेर आवेलू, सेवका के मन हरसावेलू। साल भर पर एक बेर आवेलू, सेवका के मन हरसावेलू। तोरी कैसे नैया के डोरावा ए माई, अखिया से गिरत लोरावा। ए माई अखिया से गिरत लोरावा। म्यूजिक बाय नीरज बाबू, पहाड़पुर गद्यानी। भीके सिकंदर पवन परत पौआ, काहे जालू हमनी के छोरी के गौआ। हे माई मुन्ना विकास पवन परत पौआ, काहे जालू हमनी के छोरी के गौआ। करेले कोयलिया सोर हो, ना जा तू में बिक छोर हो। करेल कोयलिया सोर हो, ना जा तू जितेंद्र के छोरा हो। देखी संगे रोवे राउर मोरावा ए माई, अखिया से गिरत लोरावा। ए माई अखिया से गिरत लोरावा। अखिया से गिरत लोरावा।